जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं मीनल तिवारी। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज विधानसभा म घोषणा करिन कि कोल परिवहन अउ परमिट लेके कामकाज ला ऑनलाइन करे जाही। एखर ले पहिली कांग्रेस सरकार ह ये कामकाज ला ऑफलाइन कर दे रिहिस। छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र के तीसर दिन आज सदन म जल जीवन मिशन, लोक निर्माण विभाग, वन विभाग अउ राजस्व विभाग ले जुड़े प्रश्न उठाए गिस। श्री रामलला दर्शन योजना म आज दुरुग रेलवे स्टेशन ले आस्था स्पेशल ट्रेन अयोध्या बर रवाना करे गिस। ये ट्रेन ला कैबिनेट मंत्री श्याम बिहारी जायसवाल अउ दयालदास बघेल, प्रदेश भाजपा अध्यक्ष किरण सिंह देव अउ विधायक धरमलाल कौशिक ह हरियर झंडी देखा के रवाना करिन। भारतीय जनता पार्टी ह शक्ति वंदन अभियान म देश भर म 10 करोड़ ले जादा माईलोगन मन ल विकसित भारत के संकल्प ले जोड़े के लक्ष्य राखे हे। ये जानकारी शक्ति वंदन कार्यक्रम के प्रदेश संयोजक प्रबल प्रताप सिंह जूदेव ह आज रईपुर म एक पत्रकार वार्ता म दीन। थल सेना म आने-आने पद म अग्निवीर सैनिक मन के भर्ती बर काली 8 फरवरी ले ऑनलाइन अर्जी के काम शुरू होही। उहें, वायु सेना म अग्निवीर भर्ती खातिर ऑनलाइन पंजीयन अउ अर्जी के आखिरी तारीख बढ़ा के 11 फरवरी कर दे गे हे। खाद्य मंत्री दयालदास बघेल ह किहिन हे कि प्रदेश म समर्थन कीमत अउ राज्य सरकार के उपार्जन मूल्य म अंतर के राशि के भुगतान जल्दी किसान मन ल करे जाही। एखर बर कृषक उन्नति योजना म 12,000 करोड़ रुपया के राशि के प्रावधान अनुपूरक बजट म करे गे हे। कांग्रेस सांसद राहुल गांधी के अगुवई म निकाले जात भारत जोड़ो न्याय यात्रा काली छत्तीसगढ़ म प्रवेश करही। प्रदेश के सार्वजनिक वितरण प्रणाली म अभी चलत जम्मो 77 लाख राशन कार्ड के नवीनीकरण के काम चलत हे। अभी तक 43,83,000 ले जादा राशन कार्डधारी मन ह नवीनीकरण बर अर्जी दे दे हें। प्रदेश म काली ले एक घाव फेर जाड़ बाढ़े के संभावना हे। उत्तर ले आवत ठंडा अउ शुष्क हवा के सेती राज्य के न्यूनतम तापमान म कमी आही अउ प्रदेश म शिक्षक मन के सोझे भर्ती म शिक्षक पद बर उम्मीदवार मन के चौथइया पारी के ऑनलाइन काउंसलिंग काली 8 फरवरी ले शुरू होही। ये काउंसलिंग स्कूल शिक्षा विभाग के वेबसाइट ले 10 फरवरी तक करे जाही। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।